शहीद जुल्फकार अली भुट्टो जे अदालती क़त्ल ख़िलाफ़ सदारती रेफरेंस ते ॿुधणी शुरू। चीफ जस्टिस काज़ी फ़ाइज़ ईसा जी सरबराही में 9 रुकनी लार्जर बैंड केस जी ॿुधणी करे रही आहे। बिलावल भुट्टो ज़रदारी अदालती कमरे में मौजूद। पीपल्स पार्टी जे चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी वकील फारूक एच नाइक ज़रिए गुज़िरियल ॾींहुं सुप्रीम कोर्ट में जवाब जमा करायो हो। सुप्रीम कोर्ट में लेवल प्लेइंग फील्ड न मिलण ते तहरीक इंसाफ जी इलेक्शन कमीशन खिलाफ तौहीन अदालत जी दरख्वास्त ते ॿुधणी सूमर ताईं मुलतवी। अवां दरख्वास्त जे जवाब में आयल रिपोर्ट पढ़ी का तक़रीर न, सिर्फ़ ॿुधायो इन रिपोर्ट में छा ग़लत आहे। चीफ जस्टिस जो लतीफ़ खोसा खां सवाल। रिपोर्ट मौजूद PTI जे 1195 माण्हुनि नामज़दगी कागज़ जमा कराया। असांजे साम्हूं चीफ सेक्रेटरी ऐं इलेक्शन कमीशन जूं रिपोर्टूं आहिनि। जस्टिस मियां मोहम्मद अली मज़हर अवां इन रिपोर्ट्स खे नज़रअंदाज करे रहिया आहियो त जवाब में लिखत तौर कुझु आणणो पवंदो। खोसा अवां हिते बीही रिपोर्ट्स खे रद्द नथा करे सघो। चीफ जस्टिस काज़ी फ़ाइज़ ईसा। बाजोड़ जे इलाक़े बल्यूट फ्रेश में धमाको, 5 पुलिस एहलकार शहीद, 10 खां वधीक शहरी ज़ख़्मी। धमाके में शहीद एहलकार ऐं ज़ख़्मियुनि खे अस्पताल मुंतक़िल कयो वियो। पुलिस इलाक़े खे कड़ो चाढ़े छॾियो। पुलिस जो चवणु आहे त एहलकार पोलियो मुहिम जी ड्यूटी करण लाइ वञी रहिया हुआ त संदुनि गाॾीअ खे निशानो बणायो वियो। अॻूणे सदर आसिफ अली ज़रदारी ऐं PP चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी पारां बाजोड़ में दहशतगर्दी जी मज़म्मत, क़ौम खे पोलियो जहिड़े मर्ज़ खां महफ़ूज़ रखंदड़ रज़ाकार क़ौमी हीरोज़ आहिनि। बाजोड़ वाक़े में मुलविस दहशतगर्द ऐं संदुनि सहूलतकार क़ौम जा दुश्मन आहिनि। तोशा खाना 190 मिलियन पाउंड केस जी ॿुधणी अॼु थींदी। गुज़िरियल ॿुधणी ते तहरीक इंसाफ जे बानी बुशरा बीबी ते फ़र्द जुर्म लागू न थी सघियो हो। 190 मिलियन पाउंड रेफरेंस में 6 शरीक जवाबदारनि खे मफ़रूर करार ॾिनो वियो। जवाबदारनि में शहज़ाद अकबर ऐं ज़ुल्फ़कार बि शामिल आहे।